भोरे भोरे कलकत्ता से आ गलो रूपचंदा मछली के जीरा। एक पेटी देखो अभिषेक भी लेके आ रहा। खोल फटाफट फटाफट खोलो, खोल सब फटाफट, रस्सी खोल भाई, जल्दी जल्दी। रूपचंदा के मांग ज्यादा है ये एरिया में ना, बहुत फायदेमंद है रूपचंदा। हाँ, ये सिंगल कांटा के मछली है रूपचंदा। देखो, ये वाला उल्टी हो गई, उल्टी रखा गई, उल्टी रखा। कुछ नहीं, एकदम ऑफिस मुँह एकदम खोल करके पूरा हो जाए। उल्टी रखा। अब सुनिए ना, पहले खोलनी, मुँह खोले। खोल दिलियो सर एकरा। 16 दू 18। दोनों तस निकाल ले, दोनों तस निकाल, खाली ये वो गिनती कर ले, हाँ। 18 कई गो? 7 गो। निकाल एकरा, सब गिन लिए हर पेटी से। एकरा में लोगों ने तो खाबो, कुछ कुछ छोटका दे दल के, ऑक्सीजन दे के पैक करके भेजो है ना, उतना दूर से आवो। एक आगो में ज्यादा रह सको है, लेकिन वो गिनतिया में उतनी दे है नाप के। 20 चार। एकरा पालो तो नहीं सर। तो